दूरदर्शन ऐं सहयोग फाउंडेशन जे तरफ़ां तव्हां सभिनी नाज़रीन जो सिंधी सर्वेच प्रोग्राम में हार्दिक स्वागत आहे। मुंहिंजा दोस्तो, विरहाङे जे दौरान सिंधी हिंदुनि सिंध जे सरज़मीन खे अलविदा कंदे भारत जे अलॻि अलॻि हिसनि में वञी पनाह वरिती, टी पखिड़िजी विया। उन्हनि अणांगियुनि हालतुनि हूंदे सिंधियुनि हिमत न हारी ऐं संघर्ष में जुटी विया। संदन अंदर जी क़ाबिलियत, उन्हनि जी महिनत, हुननि जो हौसलो, इन्हनि सभिनी रंग लातो। ॾिसंदे ई ॾिसंदे सिंधी हर खेत्र में हिकु ऊचे मुक़ाम ते पहुता। इन्हनि जी अहमियत खे तॾहिं बाक़ी जातियूं सम्झण लॻियूं त ही सिंधी जेके हथे ख़ाली सिंध छॾे हिते पहुता ऐं पंहिंजी महिनत ऐं औरचाई सां अॼु हिकु पंहिंजो मुक़ाम हासिल कयो आहे। असां जेकॾहिं इतिहास जी 50 सालनि ते पोइ ते नज़र वरायूं था त असांखे महसूसु थींदो त इतिहास जे इन सोनहरी सुफ़नि में, उन हर हिकु बाब में असांखे हिकु आलीशान शख़्सियत जो अक्स मिले थो, हिकु कदावर शख़्सियत जो अक्स मिले थो। जिन इंडस्ट्रीज़ हुजनि, ट्रेडिंग हुजे या रांदियुनि जो मैदान हुजे, न सिर्फ़ु हिंदुस्तान जे लेवल ते पर इंटरनेशनल लेवल ते बि रांदियुनि जो को मुक़ाम हुजे त सिंधियुनि पाण मोकिलियो आहे। आर्ट हुजे, कला हुजे या फाइन आर्ट हुजे, हर खेत्र में, हर हिकु फील्ड में सिंधियुनि पंहिंजो जोहर ॾेखारियो। उन्हनि जी क़ाबिलियत ते अॼु न सिर्फ़ु सिंधियुनि खे पर पूरे भारत खे नाज़ आहे। अॼु असीं सिंधी सर्वेच प्रोग्राम में तव्हां सां मुलाक़ात करायूं था हिकु अहिड़ी ई बुलंद शख़्सियत जंहिं ज़िंदगीअ में कामयाबी जे हर हिकु मंज़िल खे पार कयो आहे ऐं हुननि जो नालो भारतीय फिल्म इंडस्ट्री जे लाइ हिकु तमामु वॾी अहमियत रखे थो पियो। उन भारतीय इंडस्ट्रीअ खे काफ़ी कुझु नवां कलाकार ॾिना आहिनि। हीअ आहे असांजो भाउ NN सिप्पी, नारी नानक राम सिप्पी। साईं, तव्हांजो अॼु हिन अंजुमन में स्वागत आहे। असांजा दर्शक सभ खां पहिरीं इहो ॼाणणु चाहींदा त तव्हां सिपाही मलाणीअ मां सिप्पी कॾहिं थिया? एक्चुअली सिपाही मलाणी सिंध में थियासीं सिप्पी। अच्छा। मुंहिंजे फादर हमेशह सिप्पी, मुंहिंजो अंकल सिप्पी, पूरी फैमिली सिप्पी। माना इहो नाले जो बदिलाव हुते सिंध में ई आयो हो। मां हिकिड़ो जम्मू स्कूल में पंहिंजो सिपाही मलाणी नालो रखियो हो ऐं मुंहिंजो पासपोर्ट बि अञा ताईं सिपाही मलाणी आहे। वेरी गुड, तमामु सुठी ॻाल्हि आहे। सही, तव्हां सिंध जे कहिड़े उन ॻोठ सां उन सां तव्हांजो वापसि रहियो? तव्हांजा वॾा हुते किथे रहंदा हुआ? मां हैदराबाद सिंध में पैदा थियो हुउसि। मुंहिंजा वॾा हैदराबाद सिंध में ई हुआ ऐं मुंहिंजो हिकिड़ो चाचो कराची में हो। असीं 1945 ताईं हैदराबाद सिंध में हुआसीं ऐं 45, 46, 47 टे साल असीं कराची में हुआसीं। उन वक़्तु तव्हांजी लॻभॻि उमिरि घणी हुई 47 जे दौरान? 13, 14, 15 साल बसि। इहे 3 साल 16 साल मैक्सिमम, पर 16 साल त मां हिते अची वियुसि। उन वक़्तु जूं जेके हालतूं हुयूं, आज़ादीअ जो हिकिड़ी हलचल पे हली, तहरक पे हलियो, या विरहाङे जो जेको कहर थियो, तव्हांजे दिलि ते को उहो अञा ताईं अहिड़ी काई ॻाल्हि आहे जेका अञा ताईं यादगिरियुनि जे तहनि में हुजे? कुझु आहिनि। जीअं नंढे हूंदे जॾहिं हैदराबाद सिंध में हुआसीं ऐं मुंहिंजी भेण जो सहुरो ई जेलर हो हैदराबाद सिंध में। अच्छा। हेमू कलानी खे फांसी ते ॾिनो। त असीं सभु स्कूल जी नंढा ॿार सभु कठा थी करे प्रार्थनाऊं कंदा हुआसीं त भई हेमू कलानी खे छॾे ॾियनि, जीअं फांसीअ जी सज़ा न थिए। पर थियणी सां थी, अंग्रेज़नि जो ज़मानो हो। ईअं असीं सिंध में, हैदराबाद सिंध में स्पेशली असीं काफ़ी बहिरो वठंदा हुआसीं इन्हनि ॻाल्हियुनि में, पॉलिटिक्स में, मतिलबु सियासत में, आज़ादीअ में। ॿार हूंदा हुआसीं, नंढा हूंदा हुआसीं। कराची जी लाइफ जीअं सिटी जी बॉम्बे जी लाइफ हुई, तीअं असां लाइफ डिफरेंट हुई कराची में। उते अहिड़ो कोन हो, पंहिंजो वॾो भई पंहिंजो थियण जो, जीअं हिते बॉम्बे में आहे माण्हू पंहिंजी दुनिया में रहियो पियो आहे। उते बि ईअं मोस्टली न, एतिरो कोन हो पर एॾो ई हो। असांजी पंहिंजी जेका
असलियत सिंधियुनि जी उहा त कराची में बि हुई। कराची में मुस्लमान सिंधी आहे, हिंदू बि सिंधी आहे, बसि हिकिड़ो पार्टीशन अचिणो हो ऐं ओॾी महिल उन वक़्तु तव्हांखे इहो ख़्याल में हो त भई आज़ादी असांजे लाइ हीअ बदनसीबी आणींदी, विरहाङो थींदो? ॿई ॻाल्हियूं आहिनि, बदनसीब थी, असांखे पंहिंजो वतन छॾिणो पियो, जी, हिन पासे आयासीं, पर ज़िंदगी में हेॾी वॾी अॼु पोज़ीशन मिलंदी, प्रोड्यूसर थिबो, डिस्ट्रीब्यूटर थिबो, डायरेक्टर थिबो, त इहे ॻाल्हियूं इहे साधन तव्हांखे सिंध में बि त मिलनि न, रही हुन ज़मीन ते? कुझु चई नथो सघिजे, चई नथो सघिजे। बॉम्बे जॾहिं आयासीं, छाकाणि त मुंहिंजो एक्चुअली मुंहिंजो फादर डिस्ट्रीब्यूशन ऐं एग्ज़िबिशन में, फिल्म एग्ज़िबिशन ऐं फिल्म डिस्ट्रीब्यूशन में हूंदो हो। सिंध में ई? सिंध में बि के असां सिंधी हिंदुनि फिल्मूं ठाहियूं? सिंधी फिल्मूं त ठहंदी हूंदियूं? सिंधी फिल्मूं हिकु ॿ ठहंदी हूंदी, पर ठहण वारा हुआ हिकु ॿ ज़रूरु मूंखे यादि कोन थो अचे एग्ज़ैक्टली केरु आहे, पर जेके माण्हू जेके मशहूरु आहे, हरीश दासाणी, गोप कमलानी, उहे कॾहिं कॾहिं जॾहिं असांजे हैदराबाद में ईंदा, जेको मशहूरु कॉमेडियन हो, उहो ईंदा त सॼी असीं सभु फ़ख़्र सां ॾिसंदा हुआसीं उन्हनि खे त भई असांजा इहे आर्टिस्ट बॉम्बे मां आया आहिनि। ऐं मुंहिंजो फादर त सरहदूं ॻंढियल हुयूं, बॉम्बे में ठहे या सिंध में ठहे, सिंधी फिल्मूं ठहंदियूं हुयूं? हिकु अधु ठहंदी हुई, वधीक कोन ठहंदी हुई, हिकु अधु ठहंदी हुई, पर ठहंदियूं हुयूं ज़रूरु। तव्हां सिंध छॾे कॾहिं भारत पहुता? 1947 में ई। अच्छा, पार्टीशन थियो त असां ॾिठो असांजे पुठियां जिते असीं रहंदासीं बंदर रोड एक्सटेंशन जे पासे खां, त उते असांजे प्लाज़ा सिनेमा उन्हनि जे पुठियां कुझु मर्डर वर्डर थिया ऐं पैनिक करिणो हूंदो हो भई राति जो ॿाहिरि न निकिरो, शाम जो ॿाहिरि न निकिरो, त असां इहो डिसाइड कयो त भई असीं हितां वञूं। त मूंखे मुंहिंजो दोस्त हो, हुनजे चार्टर कयो प्लेन, त मूंखे चई तूं हल, त मुंहिंजो दोस्त बॉम्बे में पहुतो अची वियो हिकिड़ो, उन मूंखे हुतां चयो त भई तूं अचु हिते, तूं मुंहिंजे घर रहिजांइ, त मां अकेलो मुसाफ़िर प्लेन में पहिरियों दफ़ो चढ़ियो हुउसि 1947 में ऐं बॉम्बे पहुतुसि। बॉम्बे पहुतुसि त मेट्रो सिनेमा ते लथुसि बस में, उतां एयरपोर्ट तां बस में, ऐं मूंखे वञिणो हो चर्च गेट। मिड़ई पहुची करे मुंहिंजो दोस्त गॾियो ऐं पोइ अंधेरी में वर्सोवा में बंगले में। ऐं बाक़ी परिवार कॾहिं शिफ्ट? बाक़ी परिवार जेके आयासीं उहो सेप्टेंबर ऐं अक्टूबर में कुझु ईअं 47 अक्टूबर 47 उते त उन्हनि थोरो वधीक हाल अहिवाल ॾिठो जो हो। सभु कुझु उते छॾे आया की सभु छॾे ई आयासीं साईं। मुंहिंजो फादर जेको आहे त उहो ख़ाली ॿारनि जो फिकर में, फैमिली जे फिकर में सभु कुझु छॾे करे सिनेमा किथां खणींदासीं, फिल्मूं किथां खणींदासीं, सो फिल्मूं बि छॾे आयो, सभु कुझु छॾे आयो। सिनेमा में पार्टनरशिप हुई। अच्छा, उते जे टॉकीज़ में, सिनेमा हॉल में तव्हांजी पार्टनरशिप? फादर जी। अच्छा। त ऐं मुंहिंजे फादर, मूंखे नंढे हूंदे खां ई शौक़ु हो फिल्म जो, ॾिसंदो हुउसि, फादर वेंदो हुन सां गॾु वेंदो हुउसि मां। ऐं मुंहिंजे फादर डिस्ट्रीब्यूशन ऑफिस खोली उते, नालो ई मुंहिंजी तरफ़ी नारायण फिल्म डिस्ट्रीब्यूटर्स, मुंहिंजो नालो वॾो त नारायण आहे, सो नारायण फिल्म डिस्ट्रीब्यूटर्स। त इन करे मूंखे वधीक शौक़ु हो। ऐं जॾहिं मां बॉम्बे पहुतुसि, कॉलेज में हुउसि, त कॉलेज में मुंहिंजो हिकिड़ो फ्रेंड हो। तव्हांजी तालीम किथे, बॉम्बे जे कहिड़े कॉलेज में? जैन कॉलेज। जैन कॉलेज, हा। त मुंहिंजो फ्रेंड हिकिड़ो, त असीं ईअं फिल्मूं ॾिसणु वेंदा हुआसीं, त शाहिद लतीफ़ हिकु डायरेक्टर हो जंहिं पिक्चर आरज़ू घणी पिक्चरूं ठाहियूं हुयूं, त उहो मुंहिंजो वाक़ुफ़ु थी वियो। त मुंहिंजे दोस्त चयो, चई नाली मुंहिंजे फादर खे पिक्चर प्रोड्यूस करणी आहे, त छा करियां? त मूं चयो भई मां शाहिद लतीफ़ सुञाणा, मां वठी थो अचांसि। ऐं मूंखे तंहिं विच में मां कमु कंदो हुउसि, यानी कॉलेज पढ़ंदो हुउसि पोइ ऐं कमु बि कंदो हुउसि फिल्म डिस्ट्रीब्यूशन ऑफिस में, छाकाणि त पहिरीं तव्हांजी प्रोडक्शन लाइन खां पहिरीं डिस्ट्रीब्यूशन। हा। 48 में मां कॉलेज वियुसि, त मां कॉलेज में सुबुह जो 7 खां 10 ताईं असांजो कॉलेज हूंदो ऐं 11 खां वठी 6 बजे ताईं असांजी ऑफिस में वेंदा। त उहो डिस्ट्रीब्यूशन ऑफिस जंहिं दोस्त जे घर में, उहो मुंहिंजे फादर जो दोस्त हो जेको डिस्ट्रीब्यूट, त उहो अॼु उनजी धीअ टीना मुनीम अंबानी जी वाइफ आहे। अच्छा। त उन्हनि जे घर मां रहियो हुउसि त मैट्रिक पास करियां, जेसि ताईं मुंहिंजी फैमिली अचे घर वञे। त मुंहिंजी फैमिली जॾहिं आई हिते बॉम्बे में, त असांखे घर न मिले, जॾहिं घर मिलियो त पोइ मुंहिंजो फादर ऐं फैमिली खे वठी करे शिफ्ट थी विया उते भूसावल।
उते हिन डिस्ट्रीब्यूशन ऑफिस खोली CP बरार में भूसावल है जो भूसावल बॉम्बे आहे, महाराष्ट्र में थो बॉम्बे अचे जे महाराष्ट्र। हा त उते डिस्ट्रीब्यूशन ऑफिस खोले मां उते मैट्रिक पास करे पोइ असांखे हिते मई में घर मिलियो ऐं असां उते आहिस्ते आहिस्ते शिफ्ट कयो अच्छा, भूसावल खां सिधो महिम आया। मई ओके। मुंहिंजो फादर भूसावल में ई हो हाँ। अधु फैमिली हिते आयासीं उन खां पोइ मां कमु बि कंदो हुउसि डिस्ट्रीब्यूशन ऑफिस में जेका मुंहिंजे टीना मुंहिंजे फादर जी डिस्ट्रीब्यूशन ऑफिस हुई बाबू भाई मुनीम ऐं कमु सिखंदो बि हुउसि ऐं कॉलेज पढ़ंदो हुउसि त मुंहिंजी दोस्त चयो भई फिल्मूं ठाहिणी आहे मुंहिंजो हलो मां त इंट्रोड्यूस थो कराए शाहिद लतीफ़ खे वियासीं गॾिया घुरायोसीं ईअं कंदे कंदे फिल्म आर्ट्स करे हुननि कंसर्न शुरू कयो ऐं पिक्चर ठाहियो शाहिद लतीफ़ खे डायरेक्टर करे त मूंखे बि जॉइन करायो भई तूं असां गॾु असां कमु कर एज अ प्रोड्यूसर, एज एन असिस्टेंट ऑफिस में ओके। त मां शाहिद लतीफ़ खे मूंखे प्रोड्यूशन जो शौक़ु हो त मां सॼो वक़्तु हिननि शाहिद लतीफ़ SD बर्मन हिननि सां मां रहंदो हुउसि टच में त मूंखे आहिस्ते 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 करे इएं शाहिद लतीफ़ पंहिंजो कंसर्न खोलियो त मूंखे वठी हलो चई हल मूं वटि भाई तूं मुंहिंजो सॼो इहे सॼो मुंहिंजो संभाल त मां वरी शाहिद लतीफ़ जे कंसर्न में वियुसि जनरल मैनेजर थी करे ऐं सॼो प्रोड्यूशन ॾिसण जो उहा पिक्चर जेका शाहिद लतीफ़ ठाही त क़िस्मत सां उहा पिक्चर हली कोन फ्लॉप थी वई। उहा पहिरीं फिल्म कहिड़ी जंहिंमें तव्हां असिस्ट कयो या फिल्म पहिरीं त पंहिंजी ज़ाल पंहिंजी हुई इहा बुज़दिल जेका फिल्म आर्ट्स में ठही उन खां पोइ गुरुदत्त सां असां ठाही पिक्चर ज़ाल गुरुदत्त जी पहिरीं फिल्म। गुरुदत्त साहब ॾाढी मुंहिंजी दोस्ती हुई मूंखे ॾाढो प्यारु कंदो हो काफ़ी माण्हू मूंखे ॾाढो प्यारु कंदो गुरुदत्त खे बि शायदि नौकेतन इंट्रोड्यूस कयो हो। गुरुदत्त खे न कोई इंट्रोड्यूस कयो हो हुनजी पहिरीं पिक्चर हुई बाज़ी ऐं असां पोइ हुननि खे खयो ज़ाल पिक्चर जे लाइ त असांजो SD बर्मन म्यूज़िक डायरेक्टर उहो ई हो त बर्मन दादा मूंखे पंहिंजे पुटु वांगुरु प्यारु कंदो सुठो प्यारु ॾींदा हुआ। त ईअं मुंहिंजो शौक़ु वधंदो वियो त मूं शादी जॾहिं कई तमामु नंढे हूंदे ई शादी करे छॾी जॾहिं मां 19 साल जो मुंहिंजी वाइफ 17 साल जी हुई उन वक़्तु दौर इहो ई दौर त मुंहिंजी शादीअ में सभु हस्तियूं ई आयूं हुयूं SD बर्मन गुरुदत्त शाहिद लतीफ़ मजरूह सुल्तान में घणेई इहे सभु उन दौर जा जेके ऐं मुंहिंजी शादी ॾिसण जे लाइ मां मोंजरी में फ्लोर फाउंटेन में मुंहिंजो अकबर अली आहे जी उते बि शादी कई ओके त उहो भई चऊं गुॾे गुॾी जी शादी आहे उमिरि नंढी नंढासीं त उतां अकबर अली खां वठी टावर ताईं वेस्टर्न टावर उते घरियाल ताईं क्यू हुई अचनि पई हाल में इन में 1951 में हू पंहिंजी शादी कई डिसंबर में 1951 हा त उन खां पोइ जॾहिं फैमिली वारो माण्हू थिए थो त रिस्पॉन्सिबिलिटी थिए थी 1953 में मूंखे पहिरियों ॿार बि थियो पंहिंजी नौकिरी ते त भरोसो न आहे पंहिंजो कमु कजे इहे कंदे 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 आख़िर 1959 में हू पंहिंजी प्रोडक्शन ऑफिस खोली चालू हुई। सभ खां पहिरीं पिक्चर तव्हां कहिड़ी प्रोड्यूस कई? सभ खां पहिरीं पिक्चर ठाही हिकिड़ी कातिल प्रेमनाथ हीरो प्रेमनाथ असां बुज़दिल में कमु कयो एज़ हीरो उन खां जो गानो तमामु मशहूरु थियो जाना भी ज़रूर है मंज़िल भी दूर है। हा सही ॻाल्हि आहे। त उहा मुंहिंजी पहिरीं पिक्चर हुई मुंहिंजो डायरेक्टर मोहम्मद हुसैन हो उन वटि मां चङो कमु सिखियुसि इन वे त भई कीअं फिल्म ठाहिजे कीअं फिल्म एडिट कजे पोइ मूं ॿी पिक्चर बि हुन सां ठाही ऐं मुंहिंजो ॿी पिक्चर बि रूप पंहिंजो रूप समथिंग लाइक दैट इहो हो त उहा रूपलेखा त उहा पिक्चर बि सुठी हली कातिल बि सुठी हली ऐं कातिल बॉम्बे कंहिं वरिती कोन थिए इन करे मूंखे पंहिंजी डिस्ट्रीब्यूशन ऑफिस बि खोलणी पई त मां डिस्ट्रीब्यूटर बि थियुसि प्रोड्यूसर बि थियुसि ऐं मुंहिंजी क़िस्मत सां ॿई पिक्चरूं सुठियूं हलियूं पोइ मुंहिंजो नंढियुनि पिक्चरुनि में केतिरो हलंदो रोटी पाणी त मिले थो पोइ मूं अटेम्प्ट कई पिक्चर वो कोन थी सभ खां पहिरीं जेका सस्पेंस मूवी हिंदुस्तान जे फिल्म इंडस्ट्रीअ में मां सम्झां थो हिकिड़ो नओं मोड़ हो सस्पेंस फिल्म
ऐं राज खोसला जेको डायरेक्टर हो उहो गुरुदत्त जो असिस्टेंट हो, बराबरि, गुरुदत्त जो असिस्टेंट हो, इन करे मुंहिंजो कलीग हो, कलीग ते असीं हिक ॿिए खे तमामु चङी तरह जीअं सुञाण थिए हुई त कलीग हुअण सां मूं राज खोसला खे चयो भई तूं मुंहिंजी पिक्चर डायरेक्ट कर। तंहिं ॾींहुं उन्हनि ॾींहंनि में राज खोसला अहिड़ो बदनाम थी वियो जो चवंदा भई तमामु सुस्त आहे, दारू थो पीए, ऐं नालो एॾो ख़राबु थी वियुसि त हुन खां पिक्चरूं ॿ ठाहियूं, ॿई पिक्चरूं फ्लॉप हुयूं। जेकी पहिरीं पिक्चर हुनजी हली जेका गुरुदत्त जी पिक्चर हुई उन खां पोइ CID हली, उन खां पोइ ॿई टे पिक्चरूं जेके हुन ठाहियूं से पिक्चरूं तमामु ख़राबु हुयूं, ऐं चवंदा भई वाइट एलिफेंट आहे, भई ॾाढो ख़र्च थो कराए पिक्चर में। त मुंहिंजे फादर खे चिंता थी, चई त लाड़ी तूं कमु करी थो, राज खोसला खे खणी किथे फसिजी न पई। चयोमांसि डैड यू डोंट वरी, क़िस्मत में जेको हूंदो थींदो, पर मां आहियां न, मूंखे पंहिंजो कॉन्फिडेंस आहे ऐं मुंहिंजो सॼो मुंहिंजे पंहिंजो विश्वास आहे, मुंहिंजा डिस्ट्रीब्यूटर आहिनि, मुंहिंजो सभु थी वियो, डोंट वरी। क़िस्मत हुई मुंहिंजे फादर त कोन ॾिठी सक्सेस मुंहिंजे पिक्चर जी, गुज़ारे विया, पर मुंहिंजी पिक्चर जॾहिं मूं प्रीमियर शो रखियो मेट्रो में, उहो कोन थी जो त सॼी इंडस्ट्री जा माण्हू ॾिसण आया, उहो कोन थी। महबूब साहिब खे ख़ासि रिक्वेस्ट कयो, उहो आयो पंहिंजी जोए खे वठी, सरदार अख्तर खे, चई भई मां इंटरवल में वेंदुसि हली, मुंहिंजी तबियत ठीकु न आहे, त महिरबानी माफ़ु कजो, मां तव्हां ईअं सम्झो मां वियुसि हली। हुनखे पिक्चर अहिड़ी वञी जो पछाड़ी ताईं वेही रहियो, चई मां न वेंदुसि, मूंखे हीअ पिक्चर ॾिसणी, सस्पेंस पिक्चर हिकिड़े नए दौर जी शुरूआत कई फिल्म इंडस्ट्री में, बराबरि उन वो कोन थी त सस्पेंस पिक्चर जे इंडस्ट्री नाले दुनिया में नालो क्रिएट कयो, बराबरि आहे। उन खां पोइ तव्हां ॿियूं बि सस्पेंस मूवीज़ ठाहियूं, उन खां पोइ मूं गुमनाम ठाही, अनीता उहा राज खोसला डायरेक्शन हुई, पर मूं ॿी पिक्चर ठाही गुमनाम, उहा उन बि पंहिंजो सुठो हिकिड़ो गुमनाम के डायरेक्ट न करे पिक्चर, चवनि भई मर्डर मर्डर मर्डर, इहो सभिनी खे त मारी तूं, हीअ पिक्चर कीअं हलंदी, हीअ पिक्चर हली नथी सघे, मुंहिंजी मुंहिंजी पिक्चर हीअ हलंदी, सुपर हिट थींदी, मूंखे कन्विक्शन आहे, मां हीअ पिक्चर ठाहींदुसि, सभु ख़िलाफ़ु आहे, को डायरेक्ट ई न करे पिक्चर। राज खोसला भॼी वियो, चई मां न कंदुसि, प्रमोद चक्र भॼी वियो, चई मां न कंदुसि, कंहिंखे खणा डायरेक्टर, ॻोल्हे ॻोल्हे दिमाग़ में आयो, राजा नवाथे राज कपूर जो असिस्टेंट हो, जंहिं 3-4-5 पिक्चरूं ठाहियूं, ऐं 4-5 ई पिक्चरूं अटर फ्लॉप, हुन वीचारे 10-12 साल खां कम ई न हो, पर हुन में एबिलिटी हुई, हा मां हुनखे वठी आयुसि, हुन जॾहिं चयो त तूं मुंहिंजी पिक्चर डायरेक्ट कर, त हुनखे एतबार ई न अचे, हथ में चांहि जो कप होसि, शेक थियणु लॻो, रखी करे आख़िर में पाणी अची वियुसि, चईसि पक, चई पक, मूं चयो हा पक, तूं डायरेक्ट कर पिक्चर मुंहिंजी, असीं आहियूं न, तूं फिकर न कर, पर तोखे को बि कुझु बि चए, स्क्रिप्ट चेंज न कजे, स्क्रिप्ट ॾाढो, त असां गुमनाम ठाही। ईअं टोटल अॼु ताईं तव्हां घणियूं पिक्चर्स प्रोड्यूस कयूं आहिनि? मूं कुझु 20 खनि पिक्चरूं ठाहियूं आहिनि। 20 पिक्चर, मां सम्झां थो तव्हांजे शत्रुघ्न सिन्हा खे बि हिकु वॾे हीरो जे रूप में पेश करण लाइ कालीचरण पहिरीं मूवी हुई। कालीचरण में न सिर्फ़ु शत्रुघ्न सिन्हा, पर सुभाष घई जी पहिरीं पिक्चर हुई, सुभाष घई मूंखे आयो स्टोरी ॿुधाइण, मुंहिंजी डॉटर मूंखे चए डैडी स्टोरी ॿुधो, हुन वीचारो रोज़ थो अचे, चए थो मूंखे प्लीज़ हिकु दफ़ो डैडी सां, मूं चयो छॾ न इहे सभु माण्हू इहे मूंखे पसंदि, चई प्लीज़ मुंहिंजे करे ॿुधो, मूंखे स्टोरी अहिड़ी पसंदि आई, स्टोरी त वरितीमांसि। तव्हांखे कहाणी विकिरण आयो या डायरेक्शन लाइ बि अप्रोच कयो हुई? न स्टोरी विकिणण आयो। ओके, स्टोरी विकिणी, पोइ चई मूं वटि ॿी बि स्टोरी आहे, पर उहा मां ख़ुदि डायरेक्ट कंदुसि। मुंहिंजो त नॉलेज कहिड़ी आहे डायरेक्शन जी? चई मूंखे का नॉलेज कोन्हे, मां इंस्टीट्यूट में एक्टर थियणु वियो हुउसि, मुंहिंजी हली कोन, मां एक्टर बि कोन ठहियुसि, पर हाणे मां इहा स्टोरी लिखां थो, पर मूंखे डायरेक्टर थियणो आहे हिकु दफ़ो, पर मूं त कंहिंजो असिस्टेंट हुई, चई न मां कंहिंजो असिस्टेंट कोन हुउसि। सोचे सोचे मां कंहिंखे डायरेक्टर खणा, त जंहिं माण्हू मूंखे
जेका हिन नरेशन ॾिनी आहे उन हिसाब सां ही छोकिरे में ज़रूरु टैलेंट आहे। टैलेंट आहे, कुझु करे ॾेखारींदो। हा, चयोमांसि मूंखे तूं वरी ॿुधाए, वरी मूंखे नरेशन ॾे, वरी नरेशन वरितोमांसि, चयोमांसि तूं कर मुंहिंजी पिक्चर डायरेक्ट कर। त इहे मूं सुभाष घई खे चांस ॾिनो ऐं उहो अॼु ताईं मूंखे सभिनी हंधि मेंशन कंदो आहे, केॾा वॾा फंक्शन हुजनि, रेडियो हुजे, टीवी हुजे, किथे बि हुजे, हमेशह मेंशन कंदो त भई थैंक्स टू मिस्टर विश्वनाथ एंड कालीचरण, ॿ फिल्म्स तव्हां उन्हनि खे। न मुंहिंजी कालीचरण, हा। ओके पोइ हुन मुंहिंजी जंग ठाही, मेरी जंग, ओके। ॿी पिक्चर मुंहिंजी मेरी जंग, ॿई पिक्चरूं सुपर हिट। कालीचरण सुभाष घई ठही पियो, प्रेमनाथ वॾो नालो थियो, शत्रुघ्न सिन्हा हीरो ठही वियो, रीना राय हीरोइन ठही हुई। तव्हां सिर्फ़ प्रोडक्शन जे फील्ड में ई ध्यानु ॾियो था या पिक्चर शुरू थियण खां अॻु हर हिकु डिपार्टमेंट में तव्हां पंहिंजे हर हिकु डिपार्टमेंट में नारी सिपी हूंदो हुयो, ऐं उन में ज़रूरत आहे हर बदलाव बि कयो आहे तव्हां? डायरेक्शन में कोन मां इंटरफीयर कंदुसि कॾहिं, अच्छा, पर स्क्रिप्ट में, डायलॉग में, म्यूज़िक में, कास्ट्यूम्स में जेके बि ज़रूरत आहे, पछाड़ी में एडिटिंग, अच्छा उन में मां पाण गॾु वेहंदो एडिटर सां। ओके, उहो मां सिखयुसि मिस्टर पाए करे, हो जंहिं असांजी गुमनाम पिक्चर एडिट कई, मां एडिटिंग, ऐं मोहम्मद हुसैन मुंहिंजो जेको पहिरियों डायरेक्टर हो। त मूं उन खां पोइ गुमनाम खां वठी जेतिरियूं पिक्चरूं ठाहियूं सभ में मां एडिटर सां मां ख़ुदि विया, मां ख़ुदि डायरेक्ट कंदो हुउसि। एतिरियूं भारतीय फिल्म इंडस्ट्री खे तव्हां एतिरियूं सक्सेसफुल फिल्म्स ॾिनियूं आहिनि, हिकु ऊचो मुक़ाम हासिलु कयो आहे, कॾहिं तव्हांजे ज़हन में इहा ॻाल्हि आई आहे, दिलि में इहो ख़्यालु आयो आहे त सिंधी फिल्म बि ठाहियूं? ईश्वर कृपा हुई, मुंहिंजूं पिक्चरूं सभु ठहियूं सुठियूं, 80% पिक्चरूं मुंहिंजूं तमामु सक्सेसफुल वियूं आहिनि, सिल्वर जुबली, गोल्डन जुबली बि कयूं आहिनि। पर सिंधी पिक्चर में मूं फाइनेंस कयो, पैसा ॾिना थोरा, मुंहिंजो भाइटियो बि हीरो थियो राजन सिपी हिकु सिंधी पिक्चर में, थोरा पैसा बि मूं ॾिना कंहिंखे, पर उहो पिक्चरूं हलियूं कोन, पैसा विया, त मूं सिंधी पिक्चर ठाहिण जो शौक़ु कोन रखियो। या अॼुकल्ह ही इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, चैनल्स जो दौरु आहे, के टीवी सीरियल्स असांजी सिंधी जेका सभ्यता आहे उनजे इतिहास ते, उनजी तारीख़ खे ज़िंदा रखण लाइ, अॼु जे पीढ़ीअ ताईं पहुचाइण लाइ के अहिड़ियूं टीवी सीरियल्स जी योजना? आई वुड लव टू, मूंखे केरु अगरि अचे गॾिजे मिले मूंखे ॿुधाए ऐं मूंखे लॻे त जेकॾहिं सिंधी जो कुझु हुजे ज़रूरु मां, जेकॾहिं बजट में हुजे, लिमिटेड बजट में, त मां ज़रूरु कुझु। छो त तव्हां अॼु महसूसु कयो हूंदो असांजी सिंधी समाज हिकु अहिड़े मोड़ ते अची बीठी आहे जो ॿार सिंधी में ॻाल्हाइनि कोन था। मां पंहिंजे घर में ॾिसंदो आहियां, त इन नमूने इन्हनि हालतुनि खे मुंहुं ॾियण लाइ छा करणु घुरिजे? असांजी लैंग्वेज, असांजी ॿोली जे ख़तमु थी वेंदी, असांजी पहचान ख़तमु थी वेंदी। कॾहिं ईअं न थिए त भई मेसारजी वञो दुनिया जे नक्शे ताईं, त छा करणु घुरिजे? अॼु असांजो ई फ़र्ज़ु आहे उनखे कंहिं नमूने। ज़रूरु फ़र्ज़ु आहे, त इनखे मूं पंहिंजे ॿारनि, हाणे मुंहिंजा ॿार वॾा थी विया आहिनि, सभु शादी कयल आहिनि, उन्हनि खे सिंधी ॻाल्हाइण जो, हीअ करण जो शौक़ु हींअर आहे, जीअं ॻाल्हाइनि। मुंहिंजी डॉटरनि लाइ जेका सिंधी आहे, त मुंहिंजा 2 पोटा आहिनि ऐं ॿिया ॿार आहिनि, उन्हनि खे अॻे सिंधी अचे कोन थी, उनखे ज़बरदस्ती मां कोशिशि कंदो आहियां, त हिकिड़ो अखर 2 अखर ॻाल्हाईंदा आहिनि, पोइ थकिजी पवंदा, चवंदा भारतीय फिल्म इंडस्ट्रीअ में तव्हां घणनि ई उहिदनि ते रहिया आहियो, घणनि ई संस्थाउनि, घणनि ई इम्पा ते बि हुया या? घणेई, मां प्रोड्यूसर एसोसिएशन इम्पा 12 साल मां एग्जीक्यूटिव कमेटी में हुउसि। मां डिस्ट्रीब्यूशन, असांजी इंडियन मोशन पिक्चर डिस्ट्रीब्यूटर एसोसिएशन जेका आहे, उनजो मां कमेटी मेंबर हुउसि, 5 साल वाइस प्रेसिडेंट हुउसि। हाणे मां 20 सालनि खां वठी मां प्रेसिडेंट आहियां, 20 साल थिया आहिनि। हाणे मां उन्हनि खे चवां भाई मूंखे छॾियो, मूंखे छॾण लाइ तयारु त कोन्हनि, पर मूं कीअं चयो मूंखे हाणे छॾियो, हाणे भाई मूंखे माफ़ु करियो, त हीअ यंगर जनरेशन त खणो पंहिंजो। 20 साल खां मां प्रेसिडेंट आहियां पंहिंजे एसोसिएशन जो। इन्हनि पोयनि 10-15 सालनि में कहिड़ो बदिलाव आयो आहे फिल्म इंडस्ट्रीअ में? हींअर 10-15 साल में न, पर हीअ लास्ट 5 साल में इंडस्ट्री में काफ़ी बदिलाव अची विया। पहिरीं त इहा ॻाल्हि थी वई आहे त को स्क्रिप्ट मथां ध्यानु ई कोन थो ॾिए हेॾो, बसि प्रपोज़ल ठाहिणो आहे, हीउ खणणो आहे, हीउ हीरो खणणो आहे, हीअ हीरोइन खणणी आहे, हीअ पिक्चर आहे, हीअ हिनखे फाइनेंस वठी अचिणो आहे, हिन जो हिकिड़े माण्हू खे चयो, मूं चयो तूं हीअ छा थो करी, तूं पिक्चर ई कीअं थो ठाहीं?
कि साहब मैं नीचे फुटपाथ पे खड़ा हूँ, मेरा फाइनेंस 12 माले पे रहता है, पिक्चर चल गई तो मैं 13 माले पे जाऊंगा, और पिक्चर अगर नहीं चली तो वो फुटपाथ पे आ जाएगा, मुझे कुछ नहीं होने वाला, मैं तो फुटपाथ पे ही हूँ। ख्यालनि में वॾो दिस बदिलाव अचे। इज हाउ मेंटेलिटी अॼु जेका न, आहे। इहा त थी हिकिड़ी बिज़नेस जे हिसाब सां, पर जंहिं नमूने जूं फिल्मूं हींअर ठही रहियूं आहिनि, जेके उन में दृश्य ॾेखारिया वञनि था, उहे असांजे समाज ते केतिरो असरु कंदा? इन करे त मूं पंहिंजो पिक्चर ठाहिण ई बंदि करे छॾी आहे। न, ठाहिणु बंदि करणु भाई सॉल्यूशन कोन्हे। ॾिसी करे छाकाणि त मूं कॾहिं अहिड़ी पिक्चरूं ठाहियूं कोन्हनि। मूं पंहिंजी पिक्चर ठाही त हमेशह हिकु आदर्श जे हिसाब सां, जीअं मुंहिंजी पिक्चर फैमिली ॾिसे, ॿार ॾिसनि, जवान ॾिसनि, सभु ॾिसनि, अहिड़ियूं पिक्चरूं हमेशह ठाहियूं आहिनि। संगीत लाइ तव्हां छा था महसूसु कयो? हिकु उहो दौर हो जॾहिं चूड़ियुनि जी खनखनाहट हूंदी, उहो ई संगीत हो, तंहिंखां पोइ आहिस्ते आहिस्ते हली करे हींअर जंहिं मुक़ाम ते पहुतो आहे, त छा इहो संगीत टिकंदो? 4 दिन की चांदनी फिर अंधेरी रात, इहे गाना हिकिड़ो ॾींहुं हलंदा, 2 ॾींहं हलंदा आहिनि, ऐं 3 ॾींहं ते ॿुधंदा ई कोन, विसारिजंदा, ॿिया गाना ईंदा। उहे गाना जेके आहिनि एवरग्रीन गाना आहिनि। जॾहिं बि असीं गाना ठाहींदा, असांजो म्यूज़िक पिक्चरुनि जो अञा ताईं असांखे रॉयल्टी ॾे, अञा ताईं असांजो म्यूज़िक हले, उहो कॾहिं वञण वारो कोन्हे। सुठो म्यूज़िक हुजे, क्लीन म्यूज़िक, जंहिंमें मेलोडी हुजे, जंहिंमें तव्हांखे टच थिए, जेके गाना अंदरि जो त उहे गाना ज़रूरु हलंदा, म्यूज़िक ज़रूरु हलंदो। पर माण्हू हाणे अॼुकल्ह छाकाणि कंहिं बि छोकिरियूं डांस पई कनि त उन में छा ॾींदा म्यूज़िक, उहो वायलिन छा वॼाईंदा, बराबरि आहे, सही त उहो मेलोडी ॾेई नथा सघनि। सही ॻाल्हि आहे। सो इहो सॼो चेंज एटमॉस्फेयर ऐं रैप म्यूज़िक, सभु डिस्को म्यूज़िक, अॼु पंजाबी म्यूज़िक, अॼु ही म्यूज़िक, तो सभ्यता वञे थी आहिस्ते आहिस्ते। त उन सभ्यता खे, उहा धरावत असांखे जेका आहे उहा मां संभालणी आहे। अॼु ठाहियां पिक्चर, अहिड़ी ठाहे पिक्चर ठाहियां जंहिंमें अहिड़ो म्यूज़िक विझां जीअं सरगम में मुंहिंजो पिक्चर डफली वाले डफली बजा, बराबरि। मां चवंदुसि बाबा पर अचे जॾहिं मौक़ो। सिंधियुनि विरहाङे खां पोइ भारत में अची करे सभु खेत्र में पाण मोकियो आहे, ज़बरदस्त कामयाबी हासिल कयूं आहिनि। असीं प्राउड आहियूं। सिंधी समाज जे बारे में तव्हां कुझु छा था वीचार? मां त सिंधी समाज जे बारे में, हिकु दौर अहिड़ो हो जो माण्हू सिंधी चवाइण में थोरो कीॿाईंदा हुआ, तव्हां छा था महसूसु अलाए कयो? छा के माण्हू हूंदा जिन खे लॻंदो हूंदो ईअं, मूंखे त कॾहिं कोन लॻो। मां त प्राउड आहियां, वेरी गुड। मां पंहिंजो सिंधी आहियां, सिंध में पैदा थियो आहियां, सिंधी आहियां। मां त पंहिंजे पाण खे तमामु। तव्हांखे वरी पुनर्जन्म वठिणो पए, ॿियो जनम त कहिड़ी जातीअ में जनम वठणु चाहींदा? जनम त कंहिं ॾिठो कोन्हे, कंहिंजो कहिड़ो आहे, छा आहे छा न आहे, पर हिकु जेका सुठी फैमिली में मूंखे जनम मिले ऐं सिंधी हुजे त मां चवंदो ईश्वर वॾी कृपा। तमामु सुठो, तव्हां असां सां हिते मुलाक़ात कई, पंहिंजा वीचार पेश कया, दर्शकनि खे पंहिंजे वीचारनि खां वाक़ुफ़ु कयो। असीं तव्हांजो तहे दिलि शुक्रगुज़ार आहियूं। महिरबानी।